मुझे हाल में अचण वक्त एक अड़ो मौजू मुझे दोस्तन छेड़ियो है जे ते मां तबसरो करण भी मुनासिब नथो समझा जे अंदाज में इंतहाई संजीदा फोरम ता इंतहाई संजीदा इजलास मां नामंजूर ऐं लान तान जो जिक्र कियो वियो आहे। मां इनके भी मुनासिब नथो समझा। जमात डिसिप्लिन जो नालो, जमात दस्तूर ऐं मंशूर जो नालो आहे। मौलाना मोहम्मद रमज़ान फुलपोटरी साहब जे करारदाद ते ज़िले उमूमी सूबाई जमात या सूबाई क़यादत जे मथां इल्ज़ाम तराशी जे जवाब में उन जे बुनियादी रुकनीत के मुअत्तल करण जो फैसलो कयो आहे। इनके जमात चइबो आहे। जमात फैसलन जो नालो आहे। जमात बाज़ पुरस ऐं एहतिसाब जो नालो आहे। जमात लान तान जो नालो नाहे। इन जे करे तव्हांजे मज़बूत फोरम ते आयो, उन फोरम तां तव्हांखे फैसला करण मुनासिब लगन था, अड़े किस्म जो रवैयो रखण मुनासिब नथो लगे। हुन में अवाम में फर्क कड़ो रहंदो? हुन जे लबो लहजे में अवां जे लबो लहजे में कड़ो फर्क रहंदो? मां धांधलीअ जी पैदावार हां। मां धांधलीअ जे ज़रिए जमात में आयो हां। उन जी सूरत हाल मोले रमज़ान साहब अवां जे साम्हूं रखी। तवाले शहीद जी शहादत का पो जमीयत उलमा इस्लाम जी सूबाई मजलिस उमूमी सूबाई कायद जे लाए इंतखाबी इजलास घुरायो। मौलाना अब्दुल गफूर हैदरी साहब ऐं मरकजी नाज़िम इंतखाबात मलक सिकंदर खान एडवोकेट उन इजलास में मौजूद हा। 500 का वधिक सूबाई मजलिस उमूमी जे इजलास में सूबाई क़यादत जे लाइ 2 नाला पेश थिया। उनमें बाकायदा वोटिंग थी ऐं वोटिंग जे ज़रिए सूबाई मजलिस उमूमी मुझे मथां एतमाद कयो। ऐं 2019 में एक दफ़ो ॿीहर सूबाई अमीर ऐं जनरल सेक्रेटरी जा इंतखाबात जामिया हम्मादिया मंजिलगाह सखर में थिया। 725 जी मजलिस उमूमी पूरे सूबे सिंध जी मौजूद ही ऐं पूरे सूबे सिंध जी सूबाई मजलिस उमूमी अगलन 5 सालन जे लाइ पंहिंजे अमीर हजरत साईं अब्दुल समद हालेजवी साहब दामत बरकातुल आलिया, अल्लाह उन्हनि जो सायो तादेर सलामत रखे, उन्हनि के बिला मुकाबला सूबे सिंध जो अमीर मुंतखब कयो। ऐं मां शुक्रगुजार हां पंहिंजे जमात जो, पंहिंजी सूबाई मजलिस उमूमी जो 715 अराकीन मजलिस उमूमी मूंखे बिला मुकाबला पंहिंजो खादिम जे तौर ते मुतयन कयो। मां उन्हनि जे उन एतमाद ते पूरो लहण जे लाइ सुबुह शाम जमात जे लाइ रोड ते ऐं रस्ते ते आहियां। इन में धांधली काॾों आई? इन में धांधलीअ जो कहिड़ो तरीक़ो इख्तियार थियो? इन में धांधलीअ जो सवाल काॾों आयो? छा 700 जो 715 मेंबर मां ख़रीद कया? जेकॾहिं मां ख़रीद कया त पोइ मूंखां पहिरियां त सूबाई अमीर ख़रीद कया, उहो बि बिला मुक़ाबला थियो। जेकॾहिं न, इन खां मुराद रुकनीय साज़ीअ में धांधली आहे। इन मां मुराद तंज़ीम साज़ी में धांधली आहे। इहो साॻो इल्ज़ाम त बलोचिस्तान ऐं ख़ैबर पख्तूनख्वा जा बाग़ी हणी रहिया आहिनि त मौलाना फज़लुर रहमान धांधलीअ जी पैदावार आहे। मौलाना धांधलीअ जे ज़रिए आयो ऐं कराची खां कश्मीर ताईं सिंध में उन्हनि खे हिकिड़ो नुमाइंदो नथो मिले। मां सम्झां थो त इन क़ुरान मजीद खाइण खां पोइ जमात जे बाग़नि खे शायदि सिंध में हिकु नओं नुमाइंदो मिली वियो आहे। लेकिन जीअं बलोचिस्तान, जीअं ख़ैबर पख्तूनख्वा, जीअं पंजाब जमात जे बाग़नि खे
मुस्तरद कयो आहे उन्हनि खे वॾेरनि बहुतारनि खाननि नवाबनि जे ओताकुनि ते त चांहि पीअण जो मौक़ो मिले थो, लेकिन मदरसनि जा दरवाज़ा, मस्जिदनि जा दरवाज़ा, कारकुननि जा दरवाज़ा उन्हनि जे लाइ बंदि आहिनि। हिते बि जेकॾहिं जमात जे मुक़ाबले में को कंधु खणंदो, इंशा अल्लाह उन्हनि खां वधीक इबरत जो निशानो बणिजंदो। इन करे इत्मीनान रखो ऐं पंहिंजे कम सां कमु रखो। ऐं मूंखां कंहिं पुछियो त साईं छा मसइलो आहे, मां अञा ताईं हिन ते कोई रद्द अमल न ॾिनो आहे, न ॾींदुसि, छो त मुंहिंजे ज़ात ते हमिलो आहे। मां मामिलो अल्लाह जे हवाले कयो आहे, जमात जे हवाले कयो आहे। लेकिन मूंखे कंहिं चयो त साईं छा मसइलो आहे, जो तुंदी है बादे मुखालिफ से न घबराए औकाब, ये तो चलती है तुझे ऊंचा उड़ाने के लिए। मूंखे इल्म आहे त मुंहिंजे शहीद वालिद जे शहादत खां पोइ जमात मूंखे वोट कोन ॾिनो। मूंखे इन शइ जो अहसास आहे त सूबाई मजलिस उमूमी उन वक़्तु राशिद महमूद ते एतमाद कोन कयो हो। उन्हनि मुंहिंजे मथां ही पटको रखियो हो त सूबाई मजलिस उमूमी मुंहिंजे अंदरि ख़ालिद महमूद सुमरे खे ॻोल्हणु चाहे पई। मूंखे ख़बर आहे त सूबाई मजलिस उमूमी मुंहिंजे शहीद वालिद सां वफ़ादारीअ खे निभायो ऐं मुंहिंजी सूबाई उमूमी डॉक्टर ख़ालिद महमूद जे शहादत खां पोइ बि डॉक्टर ख़ालिद महमूद खे विञाइण न पई चाहे ऐं उन्हनि डॉक्टर ख़ालिद महमूद जे खून ते एतमाद कयो। लेकिन मां अल्लाह जो शुक्र अदा करियां थो, तहां दोस्तनि जे दुआउनि सां, अकाबिरीन जे सरपरस्ती सां, अकाबिर उलमा जे मुंहिंजे मथां दस्त शफ़क़त सां मां रुगो साहिबज़ादो साबित न कयो पंहिंजो पाण खे। जेका कुझु मुंहिंजे अंदरि सलाहियत हुई, मेहनत हुई, भग ड्रोड़ हुई, मां तहांजे जमात खे 5 कदम जेकॾहिं अॻिते न वठी वियो हां त 5 कदम पोइते बि नाहे वरितो। डॉक्टर ख़ालिद सुमरो जाते तहांजी जमात खे छॾे वियो हो, मां जमात जी चौकीदारी कंदे तहांजी जमात खे उते बिहारी बीठो आहियां। जेका जमात जे अंदरि इंतशार फैलाइण चाहिनि था, ग्रुपबंदी करणु चाहिनि था, जमात खे तक़सीम करणु चाहिनि था, उन्हनि जी रस्ता रोक कयो।